ये आकाशवाणी रायपुर है। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग सोहेल खान यजदानी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज फुटबॉल, कबड्डी, तीरंदाजी अउ एथलेटिक्स अकादमी के शुभारंभ करिन। आजादी के अमृत महोत्सव म आज मुंगेली, गरियाबंद अउ महासमुंद जिला म फिट इंडिया फ्रीडम रन के आयोजन करे गीस। अउ पंडित दीनदयाल उपाध्याय के आज जयंती म भाजपा के प्रदेश इकाई डहार ले संभाग अउ जिला स्तर म कतकोन कार्यक्रम आयोजित करके ओमन ल श्रद्धांजलि दीन। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज फुटबॉल, कबड्डी, तीरंदाजी अउ एथलेटिक्स अकादमी के शुभारंभ करिन। संगे संग ओमन बिलासपुर अउ रायपुर म 42 करोड़ रुपया ले जादा के लागत के बहुत अकन खेल अधोसंरचना मन के लोकार्पण अउ भूमि पूजन घलो करिन। एमा मुख्य रूप ले फुटबॉल, कबड्डी, तीरंदाजी, एथलेटिक्स अकादमी, दू ठिन खेल छात्रावास, एक ठिन तीरंदाजी प्रशिक्षण उपकेंद्र अउ एथलेटिक्स खातिर सिंथेटिक ट्रैक अउ फील्ड शामिल हवय। मुख्यमंत्री ह खेल सुविधा के वर्चुअल लोकार्पण करत उम्मीद जताइन कि खेल सुविधा मन के विकास ले राज्य के खिलाड़ी देश अउ दुनिया म छत्तीसगढ़ के नाम ल रोशन करही। मुख्यमंत्री ह बताइन कि बिलासपुर म एथलेटिक्स, तीरंदाजी अउ हॉकी अकादमी खातिर खिलाड़ी मन के राज्य स्तरीय चयन अवइया 11, 12 अउ 13 अक्टूबर के होही। आजादी के अमृत महोत्सव म ए बेरा प्रदेश म आने-आने आयोजन करे जावत हे। इही कड़ी म आज मुंगेली, गरियाबंद अउ महासमुंद जिला म फिट इंडिया फ्रीडम रन के आयोजन करे गीस। नेहरू युवा केंद्र, राष्ट्रीय सेवा योजना अउ यूनिसेफ डहार ले आयोजित ए दौड़ म स्कूल अउ कॉलेज के पढ़इया लइका मन के अलावा एनएसएस के लइका अउ युवा मन ह बड़ संख्या म शामिल होइन। कार्यक्रम म जनप्रतिनिधि मन ह लइका अउ युवा मन ल फिटनेस का डोज आधा घंटा रोज के शपथ दिलाइन। आजादी के अमृत महोत्सव म प्रादेशिक समाचार एकांश आकाशवाणी रायपुर डहार ले राखे गे प्रश्नोत्तरी प्रतियोगिता म हमर श्रोता मन ह बड़ उछाह के संग भाग लेवत हे। काली ए प्रश्नोत्तरी के सातवां अंक म छत्तीसगढ़ी बुलेटिन म प्रश्न रिहिस, बछर 1857 म सरगुजा क्षेत्र के उदयपुर रियासत म अंग्रेज मन के खिलाफ विद्रोह के नेतृत्व कोन राजा ह करे रिहिन? एखर सही जवाब हे कल्याण सिंह। सवाल के जवाब म बड़ संख्या म श्रोता मन ह अपन जवाब भेजिन। फेर सबले पहिली जवाब भेजइया विजेता हवय महासमुंद जिला के ग्राम रामसागर पटेवा निवासी नागेंद्र नरताप ठाकुर। आकाशवाणी परिवार डहार ले श्री ठाकुर ल हमन बधाई अउ शुभकामना देवत हन। श्री ठाकुर ह आकाशवाणी समाचार के नियमित श्रोता हरय। मैं ह नागेंद्र नरताप ठाकुर, ग्राम रामसागर पटेवा, महासमुंद के रहवासी हूँ। मैं ह कक्षा 9वीं से आकाशवाणी लगातार सुनते आवत हूँ। एमे अलग-अलग कई जो प्रोग्राम हे, हमर जैसे युवा हे, छात्राएं हे, ओला प्रतियोगिता परीक्षा के लिए बहुत अच्छा फायदा मिलथे। और अभी जो आजादी के अमृत महोत्सव में मोला विजेता घोषित करे हे, ओकर ले मैं ह आकाशवाणी टीम ला धन्यवाद देत हूँ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म अपन विचार साझा करही। एहा मासिक रेडियो कार्यक्रम के 81वां कड़ी होही। आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क मन म एखर प्रसारण होही। आकाशवाणी समाचार के वेबसाइट अउ news on AIR mobile app म घलो उपलब्ध रही। आकाशवाणी, दूरदर्शन समाचार, प्रधानमंत्री कार्यालय, सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब म घलो सीधा प्रसारण होही। आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम के हिंदी प्रसारण के तुरते बाद क्षेत्रीय भाषा मन म एखर प्रसारण होही। क्षेत्रीय भाषा मन म कार्यक्रम रतिहा 8 बजे फेर सुने जा सकही। जशपुर के दिव्यांग केंद्र म निशक्त बालिका मन ले दुर्व्यवहार के मामला आगू आए हे। अतिरिक्त पुलिस अधीक्षक प्रतिभा पांडे ह बताइन कि जांच के बाद आरोपी केयरटेकर अउ चौकीदार के खिलाफ दुष्कर्म अउ छेड़छाड़ के अपराध दर्ज कर ले गे हवय। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह ह ए घटना ल दुर्भाग्यपूर्ण बतावत ओमन एक ठिन बयान जारी करके आरोप लगाइन कि प्रदेश म शासन तंत्र नाव के कोनो चीज नइ हे अउ बेटी मन ह सुरक्षित नइ हवय। उहें, भाजपा के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह पीड़ित दिव्यांग मन के संग घटित होए ए मानवीय घटना के न्यायिक जांच अउ दोषी मन ऊपर कड़ा ले कड़ा कार्रवाई करे के मांग करिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। आवव, अब आगू बढ़थन बांचे समाचार कोति। एकात्म मानववाद के पुरोधा पंडित दीनदयाल उपाध्याय के आज जयंती हवय। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय गृह मंत्री अमित शाह अउ सूचना प्रसारण मंत्री अनुराग ठाकुर ह पंडित दीनदयाल उपाध्याय के जयंती म ओमन ला श्रद्धांजलि अर्पित करिन। नई दिल्ली म भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष जगत प्रकाश नड्डा ह बताइन कि पंडित दीनदयाल उपाध्याय के जयंती म भाजपा ह देश भर म 10,40,000 ले जादा बूथ मन म कार्यक्रम के आयोजन करत हवय। ए मौका म भाजपा के प्रदेश इकाई डहार ले संभाग अउ जिला स्तर म कतकोन कार्यक्रम आयोजित करके पंडित दीनदयाल उपाध्याय ल श्रद्धांजलि दे जावत हे। संघ लोक सेवा आयोग, यूपीएससी, ह सिविल परीक्षा 2020 के परिणाम घोषित कर दे हवय। 761 उम्मीदवार मन के नियुक्ति खातिर अनुशंसा करे गे हवय। परीक्षा परिणाम म शुभम ठाकुर ह टॉप करे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह सिविल सेवा परीक्षा म सफल होय उम्मीदवार मन ल बधाई दीन हे। छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह घलो यूपीएससी म सफल होय उम्मीदवार मन ल बधाई देवत किहिन कि छत्तीसगढ़ के कुछु प्रतिभागी मन ह घलो ए परीक्षा म बने रैंक पाके राज्य के गौरव बढ़ाए हे। रेलवे डहार ले यात्री मन के सुविधा ल ध्यान में राखत कुछु ट्रेन मन के परिचालन अवइया 28 सितंबर ले शुरू करे जावत हे। एमा बिलासपुर कटनी मेमू स्पेशल ट्रेन, गोंदिया बल्लारशाह मेमू स्पेशल ट्रेन, गोंदिया कटंगी special train, Tumsar road Tirodi special train, Itwari Ramtek Nagpur के बीच चलइया ट्रेन मन ह शामिल हवय। राज्य म मिलेट मिशन के शुरुआत करे जाय के संगे संग कोदो, कुटकी अउ रागी के समर्थन मूल्य म घलो खरीदी के घोषणा के चलत वनांचल के किसान मन म ए खेती ल लेके बड़ उछाह हवय। चालू खरीफ सीजन म अब तक 87,000 ले जादा हेक्टेयर म कोदो, कुटकी अउ रागी के बुआई पूरा कर ले गे हवय। ए बछर राज्य म 1,01,800 ले जादा हेक्टेयर म एखर बुआई के लक्ष्य राखे गे हवय। पुरुष नसबंदी पखवाड़ा के दौरान नसबंदी म छत्तीसगढ़ पाछू 5 बछर ले देश म प्रथम स्थान म हवय। ए दौरान प्रदेश म तकरीबन 5000 पुरुष मन ह परिवार नियोजन खातिर नसबंदी कराए हे। आवव, अब सुनथन मौसम के हाल। प्रदेश म एक घांव फेर भारी बरसा होए के साथ आसार बन गे हवय। मौसम विभाग ह बताइन कि अवइया 2 दिन म बंगाल के खाड़ी म चक्रवाती तूफान के चलत बस्तर संभाग अउ उंखर आसपास के जिला के कुछु जगह मन म भारी बारिश हो सकत हे। रायपुर स्थित मौसम विज्ञान केंद्र डहार ले मिले जानबा के मुताबिक, ए बेरा एक ठिन चक्रवाती तूफान सक्रिय होए हवय, जेखर काली तक उत्तर तटीय आंध्र प्रदेश अउ दक्षिण ओडिशा तट के ऊपर पहुंचे के आसार हवय। एखर असर ले छत्तीसगढ़ के दक्षिणी भाग म, विशेषकर बस्तर संभाग म कुछु-कुछु जगह मन म भारी ले अति भारी बरसा होए के आसार दिखत हवय। एखरे संगे संग प्रदेश के आने-आने जगह मन म हल्का ले मध्यम बरसा होए के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हवय। इही बीच, आज मंझनिया बाद राजनांदगांव अउ कवर्धा म गरज चमक के संग बड़ तेज वर्षा होइस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह आज फुटबॉल, कबड्डी, तीरंदाजी अउ एथलेटिक्स अकादमी के शुभारंभ करिन। आजादी के अमृत महोत्सव म आज मुंगेली, गरियाबंद अउ महासमुंद जिला म फिट इंडिया फ्रीडम रन के आयोजन करे गीस। अउ पंडित दीनदयाल उपाध्याय के आज जयंती म भाजपा के प्रदेश इकाई डहार ले संभाग अउ जिला स्तर म कतकोन कार्यक्रम आयोजित करके ओमन ल श्रद्धांजलि दीन। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।